ले गिन, गिन ले, गिन, गिन, गिन। अरे जा बेटा किसना, बाई को दूध पी के आ। कहो, कह रहा रे? आजा। अच्छा। मोड़ा है सो मोड़ा से तो नंगा मंगा फिर रहा हुज्जे। हमें खा जात बिल्कुल। कत्तो खेती करवा दो टाइम पे खेती। बिबवा दो जैसे तैसे, अब नहीं गाओ ससुर को ढूंकबे माए। क्यों जो जात के का है का नइयां। खूने देती भैंसे नंगा से मां से फे फे के। गुस्सा तो जाऊं लात के ससुर जांगा जायदाद सब बेच बाच के ओमा चलो जा बद्रीनाथ। वहीं बैठे बैठे खें। अब मां जुआ लगन लेत के मोड़ी मोड़ा है अपनो। का कहें, का ना कहें। आ गए टोल डाल के। हलुआ ना से मां से। त तुम का कहो आए? तुम नोकी बाटत फिर रहे का? अरे मोड़ा बहुत बड़बड़ बोलन लगो आजकल ते। कौन सी बात बड़बड़ कह दई हमने? नोकी बांटबे के लाए तुम तो ऐसे हैं जैसे पैखा हुआ हो हमोए। पढ़ा लिखा है ना हल्के में, अब कर लगे के नोकी हो फलानो ढिकानो। ठलुआ फिर रहे। पढ़ा लिखा के तो तुम्हें कलेक्टर बन जाने, पढ़ा लिखा नहीं है। तुम्हारी मताई बा खेती काहे के लाने बिबवा दई थे? तुमको कहा होने बिब गई तो दहियन दो। अगर तुम ऊपर बाई ना लगाओ, तो दाएं का तो भैंसे। आसन नी लगने बाई, आसन जाली लगने जाली। अरे जाली के लाने पैसा देखे थे ना कितेक चाने। सब हो जे। कत्ते के हाथ पाँव के काज ले, मुँह में मूछे जाए। ससुर हो तुम्हें करोड़ों जात, मई के मई पेड़े छांट को, मई के मई लगा दो तो नौनी बाई हो जाए। ये फालतू की बातें हम लोग ना कहेंगे। तुमने बई तो तुम जानो। सुन लई। हमारे का देख रे मोड़ा, ज्यादा चढ़ा चढ़ा ना कहिए, तो देख में ढूंक बेटा होते। बिबवाई तुमने हती तो तुम समझो। बिबवाई हमने हती ससुर के, हाँ। हमें का खा लो हमारा मांस खा। मांस खा लो। हती। दिन रात परेशान ना करेंगे हमें। तुम तो नांगा में निभे, नांगा में। नांगा में निभे, नांगा में। हम बाई से कह के गोली घलवा दे तुम्हें। हाँ। बाई की धमकी ना दीजिए, देख मोए रह गए। तो हम तुम्हें कुछ है, दुकज्जा का कुछ है, तोरे पाछे। तुमने सीखो का है कुछ अभी सिवाय? वो हमसे तो कुछ है दे। खेत पे जाओ मैं। खेत पे जाए तो जाओ ना। की कहा सुना है? मोई मो कह लियो ते, कारे मोई मो कह लियो। तुम दद्दा बंदो खेत पे चले जाओ सीधे। सैन के आजकल के मोड़ी मोड़न का, सैन का जोड़िया के किते जानो, किते नहीं जानो। तुम और पैसा छट जोड़ लाओ। जाओ मई खा। आसुन बेवाई तई से हुज्जे, वो जो रमुआ से कारे के, वो ठोके। जो कार्य कर रहा रमुआ? काय दिखानिया का कक्का? बेवाइया कर रहे। अरे ते कौन सी बेवाइया होई तो तू भट्टन बाव है माय? अरे तई से है हम आओ। जो तोय मग्गा दिखा रहा, ठीक हुआ जो मग्गा? अरे हम मग्गा का तैस गए डूबी खावे, ठीक है? तो काहे का कोनो नई बात है का? अरे तो नहीं है तो बेवाई जिते से होता है, तैसे कहे हम अपनी बेवाई। तो ही जिते की बाप की बाप होती हो, तैसे कह रे। अरे हम तैसे कहे कक्का, और सुनो, तुम दूर चले जाओ, बता रहे हैं हम तुम्हें, हम बड़े बूढ़न की इज्जत कर। क्या खात है कहते? ले, खात हो तो ले, खा ले, खा ले, ले, अरे खा ले। कक्का, तुम्हें काखे हम, तुम्हारे माँ कटे दिए कूका, उन्हें बुलाओ, अपने सबूतन का जो लुगाई के पल्लू में लुके बैठे घरे। सुन रे, लुगाई के पल्लू की बात ना कहिए, मोई बहू गए, साथ कटवा के फेंकवा दे तो। हमें लगाओ कक्का हाथ तुमने, हैं? अरे रमुआ, तुम्हें पता नहीं बड़े बूढ़न से कैसी बात करने आओ। अरे, ले। लगे, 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 लगे। ए लल्लन, तोय पतो है, जो रमुआ से कारे कद वो ठोकत है? तोरी गर्मी ना निकाल दई ना, तो मो नाम भी लल्लन नहीं। ते एक बाप की औलाद होते, तई रुक गए तुम। बताओ है। अरे जा, जौन बाप का बुलाने हो, लुआ ले आज के, जा। भाई, तई रुक के, एक बाप की औलाद। अरे जा, देख ले तोय। नमक लगाओ ना कि मैं? कनू नहीं लगाओ ने, आग लगे। अरे, ते तो टिकिया पियो। तो बाप को उरा मुंगा ने ठोक दओ। कीने मारो रे? उरा मुंगा ने। कितने खेत पे? आओ, अगर हम ना होते तो अबे मार आते तो बाप को अबे। गिटनी हम मत। तेहन में से आले। इधर पे बापू टिकनी हम आओ। का बे रमुआ, तोई इतनी औकात हो गई, मोए दद्दा का मारन लगो। दम हो तो मोसे लल्ले मोसे। बेटा बच गए तुम, जो तुमने रमुआ से कारे नहीं करी। और रही बात लड़बे की, जितनी तुम्हारी उम्र है उतनी तो हमारी कमाई है। सुन बे रमुआ, जितनो तो पे मांस लदो, ऊसे ज्यादा मुँह में हड्डी है। ले गिन, गिन ले, गिन, गिन, गिन। अरे जा बेटा किसना, बाई को दूध पी के आ। को कह रहा रे? आजा। अच्छा। हमें आज तो देखें, तो देखें आज हम, तो देखें आज हम। ले, ले। ससुर हमें मारे। तो क्या चीतड़ की औलाद? हाँ, रमुआ बेटा, कहाँ भगत जाओ तुम? बेटा, बकया की अम्मा कब तक खुशी मनाए? वो कटने तो है ही एक दिन, और तुम्हें हमारे हाथन कटने। अब आओ ऊंट पहाड़ के नीचे। बेटा रमुआ, मार, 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 मार। मार बे, भीतर दीवार से मार। मार। पकड़ इनका सीधा खींच काट ले। पकड़, पकड़, पकड़ सीधा, क्या खींची? किसना भैया, माफ करो। अब नहीं होती ऐसी गलती, वो तुम्हारी को आए, वो खेत हम नहीं देना, तुम्हारा दद्दा का मारे, माफ करो हमें। गलती तो तैने करी है, ऊकी सजा है मौत। नहीं, किसने कही हो? अब ते ऊकी शकल का देखियो, आजा जल्दी। सुन ले लल्लन कान खोल के, अब हम हो रहा फरार, तो हमें डांग में रोटी और पग्गा ले आओ तो रज्जो। हाँ, हम कह ले आए। भूल गए रे एहसान, 5 की टिकियां बिगाई थी तो। सो, का हो गई? बेटा, मारा तो तुमने भी कहो संगे, हम जा थाने भाई, हम के इन्हें मारो उसका। हाँ, जा, हम ले आओ रे। बेटा, तुम हमें हल्के में ना लिज्जो, लाशें बिछा दे, लाशें। बदलापुर में रहना होगा और किसना भैया कहना होगा। ए, ले आओ रे। तुम तो बड़ा ही मान जाते हैं। भैया जय राम जी की, हम हैं अपने दशरथ प्रसाद धनुषधारी और आज को जो हमारा वीडियो आप लोगन का कैसो लगो, वीडियो अच्छो लगो हो तो वीडियो का कर दो लाइक, चैनल का कर दो सब्सक्राइब। और हाँ भैया, वीडियो बनावे में बहुत ही ज्यादा मेहनत लग रही है, इसने आप लोगन से कहबो है कि वीडियो पूरो देखो, पूरो देखने के बाद कई बार आप लोग सब्सक्राइब करबो भूल जाते हो, सब्सक्राइब करबो नहीं भूल लें। या लाल घंटी दिखा रही, ई घंटी का कर लेने आल, कैसे कि नोटिफिकेशन आप तक आउत रहे। और आप लोग चाहो तो कि को दूसरो भाग देखने हैं तो दूसरो भाग के लाने आप कमेंट बॉक्स में बताओ, और हमारा वीडियो देखने के लाने ऊपर डिस्प्ले पे खुल रहे हैं तो ऊपर जाके आप करो क्लिक और वीडियो को लो आनंद। जय बुंदेलखंड, जय भारत माता।